अउ बतावा हो। कौन था? काकर किराया के स्कूटी में किंदरत हव? ए यार, गुड्डा के स्कूटी हे, हमर गांव के सोसाइटी चलात हवे नहीं। अच्छा। ओकरे स्कूटी हे। अच्छा। त सुने हवं कि सरपंची में उठत हा का ए दारी के? हाँ, सरपंची में उठत हवं, वोट तुमन ला देना हवय। ए बार के सरपंच बन जावा, पूरा इंद्रवासी मन के घर बना देहूं। वोट मुझे देना है, ठीक है? वोट हमन तोइच ला देबो, तोइच ला देबो। हाँ, हाँ। लेवा, ठीक है, ताव। आओ जी, आओ। जीतेगा भाई, जीतेगा। नरेंद्र भैया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। नरेंद्र भैया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। नरेंद्र भैया जीतेगा। कहाँ हस गा? ये तो होगा। कैसे मुसवा टंगत रहे का? ना गा, राशि चीरत रहे। ए खानी वोट ला मोला देना है, ठीक है? हाँ। ये तो दुकान है ना, हाँ। ते पूरा टाइल्स वाइल्स सब लगत है, एसी वेसी सब लगही। हाँ। और राजश्री एक पूरा दू पूरा बेचथस ना, हाँ। ते बोरी बोरी लनवा, हाँ, तो दुकान पर। लेकिन वोट मोला देना है। हाँ। ठीक है, सरपंच मिलता है पे, तब तो फायदा तहूँ पाबे। टेंशन झन ले गा, तोइच ला देबो वोट ला, घर भर के वोट ला तोइच ला देबो। हाँ, ले त ठीक है। हाँ। ले त। जी, जी, बस। ले जात हूँ। जीतेगा भाई, जीतेगा। नरेंद्र भैया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। नरेंद्र भैया जीतेगा। भाई, बाप रे, तो सरपंच में उठो जात हस। हाँ। ते खानी मोइच ले जिताना है। हाँ हो। ठीक है? हाँ। और गांव के सरपंच बनाना है। हाँ हो। देख तो, खपरा के घर में रहत हस। हाँ। खपरा में टाइल्स लगवा के घर बना है। हाँ हो। इंदिरा आवास वाला, ठीक है? हाँ। हाँ। अउ खर्चा बर्चा लागे बताबे, फोन पे मारत हूँ, ठीक है? हाँ हो। अब मोइच ले जिताबे। हाँ हो। हाँ, ले तो। चल। जीतेगा भाई, जीतेगा। नरेंद्र भैया जीतेगा। जिंदाबाद, लंकेश्वर भैया जिंदाबाद। अउ दादी, का करत हव? सरपंच उठे हवं। हाँ हो। मोरे छाप बटन दबाना हवय। हाँ हो। हाँ। अउ इंद्रवास देखा खपरा घर ला? हाँ। इंद्रवास के बना, हाँ। हाँ। हाँ, वो दादी के बाथरूम के पैसा आए नहीं रहिस हवय। मोर सरपंच बने के बाद बाथरूम के पैसा आही दादी। हाँ। हाँ। वोट वही देबे। हाँ हो। अउ राशन कार्ड नहीं बने, ओकरो हाँ, कर। अउ राशन कार्ड बनवा, हाँ। हाँ। अउ अच्छी ते फलाना आए रहिसे काय? हाँ। ओला वोट नहीं देना है। हाँ, हाँ। दादी, मोइच ले देबे वोट ला। घर परिवार के आदमी है, हाँ, किसे नहीं देबे वोट ला। हाँ, हाँ। लंकेश्वर भैया जिंदाबाद। हेलो, हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज आप मन के बीच म ए पंचवर्षीय खड़ा होए बा लंकेश्वर भैया आत हे, त आप मन ला ओला वोट देके जिताना हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हेलो, हेलो, एमेर उपस्थित सभी आदरणीय मोर गांव के लोग लइका, दई ददा, सियान समरथ मन ला मोर प्रणाम। मैं लंकेश्वर भैया, यानी मैं ए दारी के पंच, मतलब, सॉरी, सरपंच म उठत हवं। जान ले पहचान ले, गाड़ा के निशान हे, खोल गली मांझा खोल, सबके मोला ख्याल हे। कोई लड़त हे आन बर, त कोई लड़त हे मान बर, अउ मैं लड़त हंव सब जनता के स्वाभिमान बर। हमर गांव म पहली से 8वीं तक स्कूल बने हे, ओला मैं 9वीं से 12वीं तक घलो बनवाहां। अउ हॉस्पिटल जाए बर आप ला मालखुर्द जाए बर लगथे, ओला हमर गांवेच म हॉस्पिटल बनवाहां। ए दारी के सरपंच लंकेश्वर भैया ला आप मन ला जिताना हे। हमर गांव के लोग लइका मन तरिया नहाए जाथे, ओ फलाना के टूरा ह तरिया म बिछल के गिर गे रिहिस हवय, मुड़ी ह फूट गे रिहिस हवय। ए दारी के हमर गांव के तरिया के हर पचरी ल मैं बनवाहां। आप मन नहाए खोरे बर दुख नहीं पावा, लेकिन आप मन ला मोला जिताना हे। हमर गांव के सीसी रोड ह कतना खराब हे। गांव के सरपंच मन बदल गिस, लेकिन हमर गांव के रोड ह अभी ले नहीं बदले। लेकिन मैं सरपंच बने के बाद हमर गांव के रोड ल मैं बनवाहां। दूर दराज हमर स्कूल के, हमर लइका मन पढ़े जाथे दूर दराज, लेकिन जाए में कतना समस्या मिलथे, एला मैं जानते हुए रोड बनाए के समस्या ला मैं समाधान करहां। जिंदगी में आगे बढ़े बर कतना तकलीफ करे लागथे, वो हर तकलीफ ला मैं हा करके आज मैं हा एमेर खड़े हां। आज मोला सरपंच आप मन नहीं जिताहा। कोन हो? चुप रे। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। ए दाई, कोई बीच में नहीं बोलना है कोई ला। ए, चुप रे। कोई ला नहीं गोठियाना है, मैं गोठियात हंव। मोला सरपंच में आप मन ला जिताए लागही। हमर गांव के लोग लइका, दई ददा, सियान समरथ मन ला मोर विनम्र निवेदन हे कि दारी के सरपंच में आप मन ला कइसने भी हालत में मोला जिताना हे, मतलब जिताना हे, अउ मोला गांव में विकास लाना हे, मतलब लाना हे। आप मन ला जिताए बर लागही अउ मोला फिर सरपंच बन के आए बर लागही। चाहे मोला सरपंच बने बर कतको जनम लग जाए, लेकिन मैं हा सरपंच बन के रइहां अउ आप मन ला जिताए बर लागही मोला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं लंकेश्वर भैया, जय जोहार। जीतेगा भाई, जीतेगा। नरेन भैया जीतेगा। अब बाबू का, देखा, वो सरपंची में उठे हे। एला ना 20-30 दे के बैठा दी। निकालो पैसा। लंकेश्वर भैया जिंदाबाद। बाकी आदमी कहाँ हे बे? सब दुकान में बैठे हवे, चल तो। दुकान में हवे? सब कोई हवे। ए फलाना के टुरा काय हा? वही तो आज सरपंच उठे हूँ। चल तो कर कर। चली। मैं सुने हवं ते सरपंच उठे हवस? हाँ, सरपंच में उठे हवं। तोर खोल मुठा में थोड़ी मुते हवं। मोर बात मान, ते इस्तीफा दे दे, इस्तीफा। ओ नहीं हो सके बाबू, का बताऊं मैं, मोर डौकी मोला मारिस ना कुकुर बिलाई सही, ओला इस्तीफा नहीं देन, त सरपंच में उठे हवं तेला कभू नहीं हो सके इस्तीफा दे यार। जली ला आग कहिथे, बूझी ला राग कहिथे। अउ लंकेश्वर भैया हमर कुकुर कहिथे। लंकेश्वर कहिथे। अउ गांव के सरपंच तो मैं बन के रइहां, चाहे कुछ हो जाए। जली ला राग कहिथे, अउ बूझी ला राग कहिथे, अउ महू ला टकलू के बाप कहिथे। समझे? सरपंच में खाली मैं जीता मैं। चल मुंडा। तो गारंटी है। हाँ। देखत बाबू एकर पावर ला, जीत दहा कभी। अरे, जली ला भूता था, हाँ। अउ सरपंच जीत जही ना, तेला सूरा सही मार के सूता था, हाँ। जीतेगा भाई, जीतेगा। नरेन भैया जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। नरेन भैया जीतेगा। सुने खगेश्वर, ए सारा लंकेश्वर ह अपन गोड़ म खड़ा नहीं हो सकत हे, साला मतवार ह ते चुनाव म खड़ा होए हवय। अउ ओ समारू के बबा, साला मरे के उमर म खड़ा होथे जीत जहां कके, नवा सेटिंग करहा कके देख तो। ओ सारा के तो खुद खड़ा नहीं होते हो, मतलब ओकर बेटा ल कहत हो, ओकर बेटा खुद चुनाव म खड़ा नहीं होते, ओ का लड़ खड़ा होही। ओ दे, लंकेश्वर भैया आथे। अउ हो, एकर बनाई आए हो, वोट बर आए हो, वोट बर। चुनाव लड़त हे, सरपंच में उठे हवा। हे बता, हम मन बिहान हाल उठ गे हन हो, लेकिन तू कैसे अपन गोड़ हाथ में उठे, ते मोला भरभस लागत हवय। हाँ, गांव भर में तू मतवार कई एकड़ खेत ला बेचे हव। देखा, सरपंच उठे हवा ना, तो 2 एकड़ ले बेचे हवा। हाँ। हाँ। ओला छोड़ा, हमन बा का करे, तेला बतावा तू। तू जे कहा। खंभा, खंभा। हाँ, खंभा, खंभा, खंभा। खंभा होही। खंभा तो हमर पारा म कतका कन लगे हवय हो, स्ट्रीट लाइट के। सरपंच बने के बाद खंभा दे दहा अउ खंभा लगवा दहा, लेकिन वोट मोर दहा। एकर कोठा? कोठा? इंद्रवास के कोठा लगवा दहा। हाँ, हाँ। Bathroom, bathroom. अब बाथरूम? अब बाथरूम के पैसा नहीं पाए काय? बाथरूम के पैसा लगवा दहा, मतलब दे दहा, दे दहा। तो एकर बाथरूम के पैसा ला तूरज भी रही कि सरपंच बने रहिस, वही ला वोट दे रहे, वही से तो खाए रहिस, और कैसे देवा लेवा? अब मैं बनत हंव ना हो, मैं बनत हंव सरपंच। हाँ, तो तुम्हार ऊपर नहीं ठगे ना, तुम्हार ऊपर मोर पक्का भरोसा है, तुम्हार मुंह का ना भरोसेमंद दिखथे, जुझारू कर्मठ। लेवा चला, ठीक है। गया दुआ मना रही हो। हाँ, धराबो कांदा ला हो। पूरा का लगा जीती है सरपंची लो। ए, सरपंच तक जीही धिन नी ते मोला लागत संसो। ठीक है, देखा, इति का हम फार्म में कुकरी हगना चिकन के महका थी। अरे, आज ही कुकरी ले आना, ते नाक में भरबे तो सर्दी भागही। हाँ, हाँ। देख, बतात हंव। ये सब यहाँ जतका कुकरी हे ना, हाँ। ते रात के बुक कर लेना हे। हाँ, कल बिहने बहानबो तहाँ कदी। बिहना नहीं, राते रात चुपचाप बहानबे। हाँ। समझा? तो सब घर एक ठो कुकरी जाना चाहिए। हाँ। ठीक है। तो मैं बुक करा दूँ अभी। हाँ, तो बुक करा दे बाद में। हमार घर दू ठा भेजबे। हाँ। साला हो, ठीक है, लेता, समझे? हाँ। जीतेगा भाई, जीतेगा। नरेन भैया जीतेगा। जीतेगा। जीतेगा भाई, जीतेगा। नरेन भैया जीतेगा। आगा, मैं तई मोला सरपंच बनाबे। हाँ, बना, हाँ। बनाबे ना? हाँ। मोला वोट देबे ना? पक्का, पक्का। देख तो, घर के आदमी हस। हाँ, हाँ। मोहित ले वोट देबे। हाँ, हो, ए, हो। निपोर सहिल पीना से दे। तोर बर नवा नवा ब्लेजर ला जाने। हाँ। ते मोला सरपंच में जीता हाँ, थे, हाँ। हाँ, हो, हो। जीता एक घा जीता। जीताबो, जीताबो। ठीक है, जीताबे। हाँ। ये देख, बटन भूल गया। हाँ, वो, वही बटन खोले थे। हाँ, ले तो ठीक है। दे करा लगा। मोहित ले वोट देबे। हाँ। ठीक है? पक्का ले तो। घर भर के वोट पड़ना चाहिए। हाँ। हाँ, जीतेगा भाई, जीतेगा। नरेन भैया जीतेगा। भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अउ बाबा, खुश रहा। खुश रहा, खुश रहा। अउ सब बढ़िया? सब बढ़िया हन। सरपंच में उठे हवा। हाँ, तो ठीक, तोला मैं जीताहाँ। जीताबे? जीताहाँ तोला। तोर घर ले देखत हवस? ए, फूट के साफ धसक के ना। इंद्रवास, इंद्रवास के घर बना तोर। हाँ, इंद्रवास के बनाबे, वो घर सफा पूरा धसक गई। देख ना, ये तो सफा मारे। अब बाथरूम के पैसा नहीं पाए हैं? नहीं पाए हो। बाथरूम को पैसा दो हाथ। हाँ, बन गए। पेंशन बाबा के। हाँ, और पेंशन दो हाथ तोला। हाँ। और डोकरी नहीं तोर करा? नहीं, नहीं। दू ठो डोकरी। दू ठो डोकरी तोर फ्री। हाँ, तो ले। लिख के नाम। नाम लिख, नाम लिख। अब बाबा, वोट तो देच बर लागही। दे बर लागही, वो पक्का मैं दे दहाँ। ले बाबा, पाँव परत हँव। मैं दे दहाँ। हाँ। पक्का मैं दे दहाँ। अब बढ़िया रहिबे हे। हाँ, बढ़िया। अब वोट डाले में तो घर ले हे, हाँ। हाँ, बोल, ले ना, आबे ना ते। हाँ, चल, चल, चल। कैसे वो? अकेला आय हस का? एती जात रहे। अरे साल, कोन ला वोट देत हस तैं? मैं जानते नहीं हे कोन उठे तेला गा। लंकेश्वर तो उठे हवय। वही लंकेश्वर? हाँ, हाँ। वो तो मोर बचपन के दोस्त हे। मैं तो एला वोट दहाँ, थको बनही। हाँ, जात हों ओकरेच घर अब त मैं। ले, कछु ले, हाँ। हाँ, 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 ले। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया। हव दोस्ती। हाँ, हाँ, वो। मैं सुने हँव तैं सरपंच उठे हस। हाँ, हाँ, सरपंच उठे हँव। अरे, तो मोर वोट हे ना, तोइच ला हे। हाँ, हाँ। अउ सारा मन सरपंच म उठथे, हाँ, अउ जीतथे, अउ खोल गली ल देखाय नहीं। हाँ। त तैं हमन के दोस्त, त हमन के खोल गली नहीं बनाबे गा? हाँ, सरपंच बने के बाद खोल गली सब बनवा दहाँ। हाँ, हाँ। त सुन ना, हाँ, मोर वोट तोइच ला, कुछ लेन देन के बात हो जातिस कहत रहे। सरपंच बन जावँव ना, तेकर बाद देखबो। अच्छा। हाँ, हाँ। ले, ले, त। अउ सुन ना, हाँ। मैं तोरेच करा जाहाँ कहत रहे हँव। अरे, हाँ, मतलब मैं आ गए। हाँ, तो तैं आ गए। का दोस्त हस नहीं हे? ले चल, चल, ले जा। अब वोट मुझे था। तो इतना था भाई, एकदम कंफर्म हे, तैं किरिया खवा ले, ले जा, जा, जा। हाँ, ले, फिर। हाँ, हाँ, ले, ले। का दाऊ हो, वो लंकेश्वर भैया ल चिन्हे हे ना? हाँ। हाँ, तो वही हे, देख, सरपंच में उठत हे, वही ले चुनाव में देख वोट देना हे, ठीक हे ना? हाँ, ठीक हे। हाँ, ठीक हे ना? फुल पार्टी वार्टी करिहा। हाँ। चला ता। चला। चला। चला रे, चला। चला। हाँ, का लंकेश्वर भैया। हाँ, हाँ, हाँ। ये टुरा मन ना, हाँ, तोइच ला वोट देबो कहत हे। हाँ। त मन पार्टी वार्टी मांगत हे, हाँ? हाँ। पार्टी ला? हाँ। अब वोट मुझे देब लागही लेकिन। हाँ, हाँ। हाँ, अभी दे मोला। हाँ। हाँ। अब वोट मुझे देना हे, ठीक हे? चला रे। लंकेश्वर भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ हो, सब टुरा मन पी खा के सूत गे हावे। एती चुनाव हे, एती वोट मांगे बर लागत हे सब गा। कैसे करी, कुछ समझ नहीं आते हो, कुछ बताओ। तू सही आदमी के ना हे, मैं पियाऊं खाऊं नहीं जानत हो तू। हाँ, हाँ, एकदम। चला तो वोट मांगे जाबो फिर। चला। रुक, रुक, रुक। हाँ? ऐसे का छाप में उठे हा? गाना छाप में। अच्छा। वो फलाना मन का चली, उहें वोट हमें दी। हाँ, ओमन का पाँच छह झने, चला, चला। एक मिनट बोल। हाँ बाबू। कौन आ गा? हम वोट मांगे हन गाड़ा छाप में। हाँ। अब वोट दिहा, हम तुम्हारे ट्रैक्टर खड़ा करवा देबो। हाँ, हाँ। नहीं जानों गा, मैं वोट ला मोर घर के मन जानही। आ लो तू नोट ला, ते का नहीं जानों, मैं कथा था। मैं नहीं जानों, वोट के बारे में मोर घर के मन जानही। उसने किसी का मैं नहीं जानों। अरे नोट, अब वोट ले दे दे हो। नहीं जानों, मैं कथा था। तुम्हारे घर वाला ला कहिहा ना, मोर नाम लिहा तो। हाँ, हाँ। हाँ, हाँ, ले, वोट ले। सरपंच ले ज्यादा मोर चलथे। हाँ। चला। ओ, नमस्ते भैया, पाँव पल्ली। ओ भैया, पाँव परत हँव। सरपंची में उठे हवँ। एक दफे मोरे छाप में बटन दबाए लागही। अउ काय छापे? गाड़ा, गाड़ा। गाड़ा छापे, हाँ। हाँ। गाड़ा, गाड़ा। ठीक हे, ठीक हे, गाड़ा छाप। ठीक हे, ठीक। अब वोट तो देच बर लागही। देच बर लागही। अब खंभा वंभा कछु कछु लागही ना। व्यवस्था पानी पैसा वैसा। ए, पिया ठीक, वही। ठीक। आ ले मोबाइल, डाल तोरे। हाँ, हाँ, बेच के ना दारू पी लेबे। हाँ, चल, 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 चल। ओ काका, पाँव परत हँव। तब खुश रह, खुश रह। सरपंची में उठे हवँ। सरपंची में उठे हवँ? हाँ, वोट दे बर लागही। हाँ, हाँ, हाँ। हमन के आठ ठे वोट हे तो अब तोरेच हे। आठ। हाँ। अउ इंदिरा आवास के घर बनवाहा तुमन के। हाँ। बढ़िया, बढ़िया। हाँ। अउ पुराना वो कथे वो, का कथे, वो बाथरूम के पैसा। हाँ, बाथरूम के पैसा वो देवा। हाँ। अब बाथरूम के पैसा मोर बाँचे सरपंच आगू के दे दे दो रे। हाँ, हाँ, मैं बन जाथन काका। हाँ। तेकर बाद, हाँ, वो, हाँ, पैसा वो देवा। हाँ, हाँ। सब, हाँ। बड़का, बड़का वो वाला घलो का देवा। अगर वोट में तुम सरपंच में जीत जाहा, त बुताओ करे में नहीं लागे। हाँ, बुता करे में नहीं लागे काका। हाँ। रोजगार में गड्ढा ही तो काका। हाँ। गड्ढा में हाजरी ऐसे ही चढ़ जाए, बुता करे में नहीं लागे। बुता करे में नहीं लागे काका, हाजरी से चढ़ा दा। सीतो रे। हाँ, हाँ, हाँ। त हमन तोच ले देबो वोट ला बेटा। हाँ, चिंता मत कर। हाँ काका, हाँ, हाँ। जा, जा, पीबे खाबे। दे, दे। अरे भैया, पाँव परत हँव। हाँ, खुश रह। खुशी रह। सरपंची में उठे हवँ, वोट दे लागही। हाँ। अउ ए बुता उता करे में नहीं लागे। हाँ। गड्ढा, सरपंच बने के बाद गड्ढा में रोजगार देवा, हाँ। ऐसे ऐसे बुता करे में नहीं लागे के भैया। हाँ, हो, बड़का फ्री में चढ़ा था। हाँ, फ्री में, फ्री में, बात फ्री में, गड़बड़वा दे था पूरा। हाँ, अउ बाथरूम के पैसा आए नहीं रहिस ओदा पी के। मैं सरपंच बने के बाद भैया सबके बाथरूम के पैसा देवा हमें। हमन के आवास नहीं आएगा। आवास, ए, आवास योजना ला हमें भैया, आवास योजना ला हमें, हाँ। हाँ। भैया ल कहे हम दहा की सब वोट ला, आठ वोट आवे के जावे, हाँ। भैया, हमन जगह 10 ठे। अरे वाह। ज्यादा। जी, जी, जी। का सब्जी बनाए हस? भाजी। अरे भाभी जा, कुकरी सब्जी दे, खाबे जा, जा। अबे सरपंच बन जाहा ना भैया, सरपंच बन जाहा तो तोर घर में रोज कुकरी साग चुरही। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चल, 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 चला। टूटा चप्पल पहने है। हाँ, हाँ, हाँ। नवा चप्पल दे बाबू, नवा। ले, ले, दे, दे, दे। ले, चला, चला। अउ भैया, का करत हस गा? ए दे भाई, प्याज लगात रहे बारी में। अउ सुना। अच्छा। ए, सुने हाँ, भाटापारा, तेंदूपारा, सरकारी पारा में, सरपंच में सब पारा में उठे हे। हाँ। त तैं कोन ला देथस वोट ला? जेकर खाबो तेकर गाबो गा भाई। हाँ, तो उसने रुपया से मतलब है बोलना। हाँ। सब अपने झोला भरथे सरपंच बने के बाद। कोई गरीब के विकास नहीं करे ना, गाँव के विकास नहीं करे। अब करही भी विकास गाँव के तो हमला का करे बर हे, और नहीं करही तब बोल का करे बर हे। हमन अपन बूता ल करबो। और सबके रुपया खाबो बस। सबके पैसा ल खाई, फिलहाल अभी गोंदली लगाई। हाँ, अब लगा लाग। हाँ। और दिहाड़ी कितना देबे गा? गोंदली ला जाओ। हाँ, इधर आवे। अउ हो, राम राम। राम राम, राम, बताओ। सरपंची में उठे हवा। हाँ, हाँ। वोट देख लागी तुमन ला। हाँ, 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 देबो, देबो, देबो। सुना तो, देखा खपरा के घर में रहत हवा। हाँ। इंदिरा आवास के तुमके घर बना। बने जाही, बने जाही। तुमके पाँव पर सरपंची में जिता दा हमला। हाँ, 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 हाँ। खर्चा पानी? खर्चा पानी? तुमन शाम के आवा। खर्चा पानी तुमन देथा मैं। हाँ। अभी तो खंभा रेडी? हाँ, खंभा रेडी। हाँ, चलो, ठीक है, ठीक है, हाँ, हाँ। देबो, वो ठीक है, देबो। अच्छा रे। देखा हो, हाँ। इसने वोट मांगे आथे ना, हाँ। सबको लिसेज कहे बर लागथे। हाँ। सबके पैसा खाबो और शाम के एकरे जगह जाबो। जाबो, ठीक? जाबो। ते पहले थरहा लगाई तो पहली। चला, चला। हो गए व्यवस्था संझा के। हे, का हो गे सरपंच, काबर रोवत हस रे? जात, जात मरी मैं वो। हे, काबर मरबे, का हो गे बता ना। मैं हार गे हों, मैं, हाँ। हार गे? हाँ। तेला छोड़े ला, हार गे, मैं तो तोइच ला वोट देने, कैसे हार जाबे? का छाप में दे हवा? साइकिल छाप में। मोर तो गाड़ा छाप हरे हो। गाड़ा छाप हरे? हाँ। तो तैं पहली नहीं बताते। वो वीडियो भर में नहीं कहे हस गाड़ा छाप हे कहिके, और साइकिल छाप में मैं दे डाले, मैं का गलत करे, तैं गलत करे हस। मोर भरोसा उठ गे हो सरपंच जी ला। ना, ले, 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 दे डाले, फिर उठ जाबे, ले सरपंच में। हाँ। हाँ। हौ, एक घाव जीत देबे तैं, उठबे दारी त। हाँ। हाँ। मत मर भाई, धरे ले चल, घर चल। हाँ, हाँ, चल, चल। तो? मैं तो लगता मैं करथा कि तोर प्यार मा मैं दारू तो पी सकत हा, बीड़ी तो पी सकत हा, पर जहर नहीं पी सकत।